जय जोहार संगवारी हो, मैं आप मन बर लेके आए हूँ बहुत सुघर वीडियो। जेन नवा नवा गायकी के क्षेत्र म अपन पहचान बनाना चाहत हे और जेन मन ला गाय के शौक हवय, गीत अच्छा गाय के, अउ स्टार होना चाहत हे, कहे जाए गायकी के क्षेत्र म अपन नाव कमाना चाहत हे, त ये वीडियो उखरे मन बर हरय। आखिर इसे का करी जेकर ले अच्छा स्टार सिंगर बन सकी, अच्छा गायक बन सकी, यही सब चीज बात म आज चर्चा करबो ये वीडियो के माध्यम से। एखर ले पहली संगवारी मन से अनुरोध हे, जेन पहली बार हमर ये चैनल म आए होही, उखर मन से अनुरोध हे कि हमर चैनल ला लाइक, कमेंट, सब्सक्राइब और साथे साथ जेन ये घंटी के निशान होही, ओला जरूर दबा दू, ताकि ऐसने नवा नवा वीडियो आप तक बहुत जल्दी और सबले पहली पहुंच सके। तो चलो, आज के वीडियो ला आगे बढ़ाते हुए चलथन। तो आज के विषय है कि अच्छा गायक, स्टार सिंगर बनने के लिए पांच महत्वपूर्ण बातें। वो कौन कौन से बातें जेला हमन फॉलो करके अच्छा गायक बन सकत हन, आज यही चीज म चर्चा करथन। तो सबले पहली तो अच्छा गायक बने बर हमन ला म्यूजिक सुनना है। पहली का? म्यूजिक, संगीत, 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 म्यूजिक सुनना। एक प्रकार की नहीं, जैसे कहूँ लोक गायक बनत हस कि भजन गायक बनहूँ कहत हस, त हमन ला सब प्रकार के संगीत, गीत सुनना चाहिए, गीत संगीत। काबर एखर ले नॉलेज बनथे, कौन गीत ला कैसे गाए जा सकत हे, कौन गीत कैसे चले थे, है ना? त क्लासिकल, सुगम संगीत, भजन, गजल, सब प्रकार के गीत संगीत सुनना चाहिए। काहे गीत सुने ले नॉलेज बढ़थे, जानकारी बढ़थे कि कौन गीत ला कैसे गात हे, ओखर जेन पैटर्न हे वो समझ म आथे कि उतार चढ़ाव, सांस कैसे ले जाथे, कैसे छोड़े जाथे, ये सब चीज के बारे में पता चलथे। तो हमन ला यदि अच्छा गायक बनना है तो सबसे पहली तो गीत सुनव, समझव कि कौन गीत ला कैसे गाए जा सकत है। ये दूसरा बात ये है रियाज, रियाज, रियाज करें, रियाज। तो जब तक रियाज नहीं करबो, प्रैक्टिस नहीं करबो कोई भी चीज के, तब तक हमन स्टार या अच्छा गायक नहीं बन सकन। अच्छा गायक बने बर रियाज बहुत जरूरी है, रियाज करना बहुत जरूरी है। कम से कम डेली आधा घंटा रियाज करे बर, प्रैक्टिस करे बर निकालना चाहिए। अउ ऐसे मतलब रियाज करो, ये नहीं काम चलाऊ नहीं कि रोज तो करत हन फिर भी नहीं होत कुछ, ये नहीं। मन शांत होना चाहिए, एकाग्र करके दिमाग में कोई प्रकार के डिप्रेशन नहीं होना चाहिए। शांत भाव से अउ शांत जगह में रियाज करना चाहिए। एखर से होथे का, सुर के नॉलेज होथे, सुर पक्का होथे। अच्छा सिंगर के यही पहचान है कि वो डेली, बड़े बड़े स्टार कलाकार मन ला देखे हो, हमला भले लगथे कि अतका सुघर गाथे, उमन प्रैक्टिस नहीं करत होही, अभ्यास नहीं करत होही, रियाज नहीं करत होही, लेकिन डेली लगभग कम से कम आधा घंटा तो रियाज उमन डेली करथे। तेखर सेती उंखर जेन गला के मिठास हे, बहुत सुंदर लगथे। यदि आपो मन अच्छा गायक बनना चाहत हो, सुर म गाने वाला, त रियाज करना है डेली, कम से कम आधा घंटा। अउ संगीत भी सुनना है, कम से कम आधा एक घंटा निकालना है और अच्छा से सुनना है। ये नहीं सुनत हच, कुछ काम करत हच, रियाज करत हच, कुछ काम करत हच, ये नहीं। कोई भी काम ल करत हच, त सही से कर, एकाग्र होके, ठीक है। तीसरा बात हे कि अपन अंदाज म गाना चाही गाना। लिख देथंव, अपन में गाएं, अपन अंदाज में गाएं। मतलब समझत हो, मोर कहे के मतलब ये हे कि कोई दूसर कलाकार के कॉपी नहीं करना हे। फलनवा ह अइसे गाथे, वो अइसे गाथे, तो ओखरे कस गाँव के। काबर संगवारी हो, अगर कोई सिंगर के कॉपी करहू, त ओमा नाव ओखरे होही, आपके नहीं हो। का कही, "अरे, ओखर आवाज म गाथे ये।" अउ साथे साथ आप मन ला दिक्कत भी होही। का दिक्कत होही कि सामने वाले गायक के जैसे कॉपी करत ह, तो ह 4, 3, कोई भी स्केल में जैसे गात हे, आपके रेंज नहीं हे ओतका म जाए के, ओतका म नहीं गा पावत, तब फिर आप ही मन ला दिक्कत होही। त ओखर से अच्छा हे कि एक अपन अंदाज म गाओ, एखर से आप ला पहचान मिलही। कोई सिंगर के कॉपी करहू त नहीं हो सके। अपन आवाज बनाओ अउ अपन अंदाज म गाओ। काबर आजकल मार्केट म कोई अलग, कुछ हट के आवाज ल ही पसंद करे जाथे। यदि तैं दूसर के कॉपी करके गाबे त का होही? वो तो खुद सामने वाले आदमी मन ह सुन सुन के पक गे हे कि बोर हो गे हे, काबर वो रोज सुनत हे अउ नया चीज खुद ढूंढत हे। त अपन से खुद नया अंदाज म गा, तब आप बहुत जल्दी स्टार बन सकत हव। अउ अच्छा गायक के ही पहचान हे कि वो कोई भी गीत ल गाथे त अपन अंदाज म, अपन आवाज म गाथे। आवाज ल बना के नहीं गाना हे। काबर अगर आवाज ल तैं बनाए के कोशिश करबे, तब बिगड़ही। बनावटी आवाज म नहीं गाना हे। ये सब चीज ल ध्यान रखना हे। आज के वीडियो भले थोड़ा लंबा होही, लेकिन स्किप मत करहव ये वीडियो ला। यदि आप मन ला अच्छा गीत गाए बर, अच्छा गीत गाना हे, तो ये सब चीज जेन मैं बात आप मन ला बतात हूँ, आप मन ला फॉलो करे ल परही, जेकर से आप एक अच्छा गायक बन सकत हो। चौथा बात ये हे कि गाना ला याद करके गाओ, गीत को याद करके गाएं। समझत हो मोर कहे के मतलब? अगर गीत ह तोल याद नहीं हे, त गीत ठीक से तैं गा नहीं पावच। तोर मन म झिझक रही, डर रही भूले के कि अरे एखर बाद का हे, एखर बाद का हे। एखर से अच्छा गीत ला पहिली याद कर ले अच्छा से। काबर जब तक तैं गीत ला याद नहीं करबे, जब तक तोला गीत याद नहीं रही, तब तक जेन वो गीत के भाव हे, जे फीलिंग हे, वो आप नहीं दे पाहू। ओखर ले पहिली मस्त सुघर गीत ला याद कर लो, ओखर बाद गीत ला गाओ, जेखर से फीलिंग, देखो गीत वही हिट होथे जेन में फीलिंग होथे। फीलिंग जैसे रोमांटिक सॉन्ग हे तो ओमा लगना चाही, सैड सॉन्ग हे तो ओमा सैड सॉन्ग झलकना चाही, मतलब सैड दर्द झलकना चाही आपके आवाज में। अउ आवाज में कब झलकही? जब वो चीज ला, वो गीत आप ला याद रही या महसूस करके वो गीत ला गाहव, तब अंदर से आवाज निकलही, दिल से आवाज निकलही, तब वो गीत सामने वाले आदमी मन ला पसंद आही। ये सब चीज। पांचवा बात ये हे कि अपन आवाज में बात करो, या कहे जाए खान पान में ध्यान देना। चलो, खान पान में ध्यान देना। खान पान में ध्यान कैसे देना? अब तैं गाना गात हस, गाना गाए के शौक रखत हस, दिन भर कहूँ गुटखा, तंबाकू, पान खात हस, शाम के होत तहल कहूँ, समझ गयो, जात हो कहूँ पियत हो, तो ये सब चीज नहीं है ना, परहेज करना है। यदि आप ला अच्छा सिंगर बनना है संगवारी हो, तो ये सब चीज जेन आप मन ला मैं बतात हूँ, ध्यान देना है, तब जाके आप एक अच्छा गायक, अच्छा गीत गाने वाला गायक बन सकत हो। काबर? अउ ज्यादा चिल्लाना नहीं है। गायक मतलब ज्यादा चिल्लाना नहीं चाहिए, ज्यादा बात नहीं करना चाहिए, मतलब ऊंचा आवाज में। मतलब ये नहीं कहता हूँ कि कोकरो सन बात मत कर, लेकिन शोरगुल जैसे आवाज़ है, चिल्लाना उल्लाना नहीं, कंझट के नहीं रहना चाहिए। खान पान में ध्यान देना चाहिए, जैसे ज़्यादा ठंडा और ज़्यादा खट्टा वाले चीज़, बाहरी खाना के परहेज करना है, खाना नहीं है। एखर से होथे का, आवाज़ मीठा रहिथे, अउ खट्टा अउ ठंडा खाबे ना, त आवाज़ म थोड़ा खराश आ जाथे, मोटा मोटा हो जाथे। अउ जेन चीज़, जेन क्वालिटी निकलना चाहिए, जेन मधुर आवाज़ निकलना चाहिए, वो नहीं निकल पाए। त मैं आप सबसे अनुरोध करता हूँ कि आप मन ला एक अच्छा गायक बनना है, त ये जेन चीज़ मैं आप मन ला बतात हूँ, ये चीज़ के पालन करो, फॉलो करो, ये चीज़ ला देखो, आपके ऊपर बहुत जल्दी बदलाव आही। ये ज़्यादा नहीं तो आप मन ला एक महीना, मैं ज़्यादा दिन नहीं कहता हूँ, यदि आप मन ला ये फार्मूला के रिजल्ट चाहिए तो एक महीना ये फॉलो करके देखो, आप ला खुद महसूस होही कि हमर ऊपर का बदलाव आइस। ये सब चीज़ है। तो ये वीडियो ला अतके तक बनाबो। एखर ले पहले एक बार अनुरोध है संगवारी मन सन, जेन ये वीडियो ला पूरा देखिस होही, ओमन ला मैं धन्यवाद कहत हूँ। अउ हमर यूट्यूब चैनल ला एक बार आप मन से कहत हूँ, जैसे सब्सक्राइब नहीं करे होही अउ आप मन ला ये वीडियो अच्छा लगिस होही, त मोर बार बार अनुरोध है, लाइक करो, कमेंट करो, शेयर करो और बेल आइकन के घंटी ला जरूर दबा लो। तो चलो संगवारी हो, यही आशा और विश्वास के साथ जय जोहार, जय कलाकार।